तो उहे सावित्री सत्यवान खातिर इहे वो 1 महीना के व्रत कैले रहली। डाउनलोड करें भोजपुरी के पहला स्टोरी टेलिंग मोबाइल ऐप यायावरी वाया भोजपुरी प्ले स्टोर से और डूब जाएं दुनिया भर के कहानियन के अद्भुत सागर में आपन भाषा भोजपुरी में। यायावरी वाया भोजपुरी, कथा कहानी आपन बानी। नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन और रउआ देख रहल बानी खबर भोजपुरी। आज 30 मई है। आज वट सावित्री व्रत के पावन दिन है। हमनी के गोरखपुर के महादेव झारखंडी मंदिर के परिसर में बानी सा और वह देख रहल बानी कि महिला लोग काफ़ी संख्या में वट सावित्री के पूजा कर रहल बा। वट सावित्री के पूजा के का विशेषता बा, काहे मनावल जाला, एकरा बारे में हमनी के कुछ महिला लोग से ही जाने की कोशिश करें सन। सबसे पहले राउर खबर भोजपुरी पर बहुत बहुत स्वागत बा। राउर शुभ नाम? शशि मिश्रा। मैम, ये बतावल जाओ कि जौन वट सावित्री व्रत होताटे एकर का महत्व बा? एकर तो बहुत महत्व है, अबे के नहीं सतयुग के महत्व है। सावित्री और सत्यवान के कथा सभे जानत हो, तो उहे सावित्री सत्यवान खातिर इहे वो 1 महीना के व्रत कैले रहली और आज ही अमावस्या के दिन ये पूजा करके और पानी में ना सत्यवान ठीक हो गई, यानी उनके आयु बढ़ गई, लंबी आयु हो गई, जी गई। तो आज के दिन सब पूजा करके और अपन पानी चाहे जो भी हो। ए व्रत के मने महत्व इहे नु बाकी एकरा के अपना सुहाग के रक्षा खातिर कइल जाला। सुहाग के रक्षा खातिर जैसे सावित्री सत्यवान खातिर कैली, वैसे ही माने जितना सुहागिन बालोगिन अपनी पति खातिर कि हमारे पति के लंबी आयु होके और निरोग रहस, सुख समृद्धि होके। ये बर की पेड़ के साथे साथे महादेव, माँ गौरी के भी पूजा होला, भगवान विष्णु और लक्ष्मी जी के भी पूजा होला। कि सबसे बड़ा माना माँ गौरी और भगवान शिव के तो बहुत बड़ा वो है ना, सुहागिन लोग के वजह से। ये व्रत के विधि के बारे में हमनी के कुछ बताएं। देखिए, विधि कइल जाए तो बहुत विधि बा। हमरा मना पर्सनल हमार जौन बा कि हमरा पास जो भी होके श्रद्धा पूर्वक हम आके पूजा पाठ कर ली। आ जौने में ना हमरा से हो सके, ही नहीं कि हम हेने से पैसा लेनी होने से, जौने होके वही से हमरा कर देवे के है पूजा। विधि में मैंने ये होला कि धागा बाटे, रक्षा सूत्र बाटे, एकर एमे महत्व है। बेना के महत्व, पंखा के जैसे कि बर महाराज के बेना डोला के और वो कइल जाला, माने हमन की यहाँ तो ये होला। और गौरी गणेश के पूजा। अच्छा, एकर पारण के का सीन बाटे, माने कब एकर पारण होला? पूरा 1 दिन के बाद होला कि रात में हो जाला? नहीं, माने हमरे यहाँ तो सूर्य डूबला से पहले मीठा भोजन, जैसे हमन के यहाँ वाला गुरमा जानते नहीं, आम के जौन मीठा बनेला वो गुरमा और पूरी हमन के यहाँ खाइल जाला। बाकी सबके के यहाँ अलग अलग बाटे, सबके के यहाँ अलग अलग पारण कइल जाला। तो ये बोला विधि आ कथा भी होला। जैसे ये अमावस्या बा तो येहू के कथा बाटे कि एक सुअर शुक्र जौन बा वो ये अमावस्या के पीपल की पेड़ तर भावर देले रहे। और वो भी भावर कैसे देले रहे? अपनी पूंछ से, पूंछ डुबावे वो जो तालाब रहे था और फिर पीपल की पेड़ तर वो दे। मैंने जब एक सुअर एक जानवर कर सकेला तो हमन के तो इंसान है अपनी पति खातिर। तो उनमें मैंने कथा बहुत बड़ा बा, लेकिन एकर मैंने सारी है बाकी एक जानवर जो समझ सकता है बात, ये हमन के मनुष्य का मनुष्य को समझना ही है कि हम अपने सुहाग के लिए हाँ करें। तो वही है, इसका बहुत महत्व है, इसका बहुत महत्व है। जिसको मान लीजिए किसी प्रकार की त्रुटि रहती है, कोई भी मतलब कि नारियों में कमी रहती है, तो ये करने से उसका अखंड सुहाग बन जाता है, पूर्ण हो जाता है। भगवान भोलेनाथ माँ पार्वती साक्षात मतलब कि आज वास करते हैं बरगद के पेड़ पर। वट सावित्री का व्रत सावित्री ने भी किया, तो उनका यमराज से अपने पति को लेके चली आई। हाँ, सारा धन वैभव सब कुछ वापस लौट आया।
तो एकदम सही सत्य है। इस व्रत को जो नारी करेगी पवित्रता से, धर्म विचार से, उसका सब कुछ भरा रहेगा और सुहागिन इस संसार से जाएगी। इस व्रत का ये बहुत बहुत धन्यवाद रघुवा लोनी के। ज्योतिष शास्त्र के मुताबिक वट सावित्री के व्रत के पूजा के सामग्री होला सावित्री सतवान के प्रतिमा, लाल कलवा, धूप अगरबत्ती, कच्चा सूत, घी, फल, मिट्टी के दिया, रोली चावल, 1.25 मीटर कपड़ा, भीजल चना, सेनूर, पान, नारियल आदि सहित श्रृंगार के सामान रखे के चाहिए। व्रत के पूजा के विधि बा कि वट सावित्री व्रत करे से पहले महिला लोग नहा के वट वृक्ष के नीचे सावित्री सतवान के मूर्ति रख के आ वट वृक्ष पर जल चढ़ावे लो। एकरा बाद कच्चा सूत के वट वृक्ष पर बांधत गाछ के 7 बेर परिक्रमा करे के बा। यही के संगे महिला सावित्री सतवान के प्रतिमा के आगे रोली चावल, भीगल चना, कलावा, फूल फल अर्पित करत सावित्री सतवान के कहानी सुने लो। वट सावित्री व्रत के कुछ खास नियम भी होला। एमे यह दिन बुलाइयों के वट सावित्री व्रत रखे वाला महिला लोग के करिया, ब्लू आ उजर कपड़ा ना पहने के चाहिए। यही के साथे ए रंग के चूड़ियों ना पहने के चाहिए। कहल जाला कि जे महिला पहला बेर एह व्रत के राख रहल बा उ एकर शुरुआती व्रत अपने नैहर में राखे आ पूजा के समूचा सामग्री नैहरे के रहे के चाहिए। काहे कइल जाला वट वृक्ष के पूजा? पौराणिक कथा के अनुसार सावित्री के पति सतवान के दीर्घायु में ही मौत हो गई रहे। एकरा बाद सावित्री वट वृक्ष के नीचा बैठ के यमराज के खुश करे खातिर व्रत रखले रही आ अपन पति के जीवन वापस मांगले रही आ एह पर यमराज सतवान के जीवन दान दे देले रह। यही कारण यह व्रत में वट वृक्ष के पूजा कइल जाला आ सुहाग के रक्षा खातिर प्रार्थना कइल जाला। सुहाग के अपना सुहाग खातिर कइल जाए वाला बहुत बड़ पर्व बाटे ई वट सावित्री के पर्व। तो रउआ सभी के वट सावित्री व्रत के आज शुभकामना देत हमनी के अगला वीडियो में जरूर मिलम सन। कैमरा के पीछे आशुतोष आ हम अनुराग रंजन। धन्यवाद।